किसान सम्मान निधि सिमी चेंगै बोथाइनि बीमा गुमति हांकनि हुकबा ख्लाइनारक जुदा जुदा तांबतांनि सेप मानै चुबाचु मानजाक आबोबाय हुकबानि सामुं क्लाइ इंबाय बाक्सा मानमारिबो मानै दङ कायसा ककथुम मन्त्रिबखर नरेन्द्र मोदीनि तिफांबाय थानाय बिसिसिओ हुकबा बखागो चेंजाक गोबांमा केन्द्रनि तांबतां गुमति हांकनि हुकबा ख्लाइनारकनि लांमाताय तांगै जाथानि काहाम स्लाइमुं तुबुखा रां चुबाचुनि सिमी चेंगै बथाइ बिमाताय सोलार फानबाय खेततै मानथग्रमुंनो खबै जुदा जुदा तांबतांनि सेप मानै हांकनि हुकबा ख्लाइनारकबो बायथां सुकजाक अंगै बासाखा पीएम किसान सम्मान निधि किसान क्रेडिट कार्ड पीएम बथाइ बीमा तांबतां ताई पीएम कुसुम तांबतां ताबुक हांकनि हुकबा ख्लाइनारकनि बिसिं लोको खाफुरजाक मुंनि अबहाय तांबतांनि बिसिंते गुमति हांकनि हुकबा ख्लाइनारक रांनि चुबाचु मानमाते रां बसा किसाबाय लाकाय टंखर देरा मुंगो बथाइ हामयानि बीमा ताई खेततै मानथग्रनानि सेबो मानै दङ নরেন্দ্র মোদীর নেতৃত্বে ও প্রধানমন্ত্রীর নেতৃত্বে 12 বছরে জল কুসুম সোলার প্যানেল পাইছি কিষাণ সম্মান নীতি পাইছি ওই ডিপ ইরিগেশন পাইছি কিন্তু এখন আমাদেরকে যে সুবিধা দিছে এটা আমরা প্রধানমন্ত্রী নরেন্দ্র মোদী আসার পর আমরা বহুত ক্ষমতা হয়েছি আমাদের আগে কৃষকের জলের টানা ছিল না এখন প্রধানমন্ত্রী সূর্য জল আমাদের দিয়ে অনেক কৃষকের সব পূর্ণ হচ্ছে অনেক সব কৃষক লাভবান দেখছি সরকার দান নিচ্ছে আমাদের থেকে কৃষকেরা ইন্স্যুরেন্স ফ্রি করে দিচ্ছে गुमति हांकनि हुकबा ख्लाइनारक साका हाफांनि सुबासु मानमाबाय हुकबा ख्लाइथानि रां सुबाय मानै दङ बथाइ थाइरमुं सकांनि स्लाइ बेलाइनो क्लाइ ओंखा साना थांके चिकनताइ आरिथाक हुकबा ख्लाइनारक अबबाय तांबतांनि बिसिंते जुबामुं मानै दङ কৃষি ভাতা পাইছি তারপরে পিএম কুসুম পাইছি এরপরে যে ডিপি ইরিগেশন পাইছি মানে বিভিন্ন যে স্প্রে মেশিন পাইছি गुमति हांकनि याकबारा हुकबा दागिफां याकचु मिहिर दार साका केन्द्र हाफांनि हुकबा कितिंजाक जुदा जुदा तांबतांगो हांकनि गोबांमा हुकबा ख्लाइनाराव अ बिसिंनो गोरोंखा गोताल हुकबा तांसे फुवारमुं बथाइ बांरमुं ताइ हुकबा ख्लाइनारकनि आजमुं बांरथानि अ तांबतां रक नांगकनि सामुं तांगै दङ এর মধ্যে বিশেষ করে পিএম কিষাণ এবং পিএম কেএসওয়াই এছাড়া বিভিন্ন স্কিমগুলি ওরা কৃষি উন্নতি যোজনার স্কিমগুলি পেয়ে অনেক উপকৃত হচ্ছেন এবং কৃষক স্বাবলম্বী হয়েছেন বসকানি সালো তাইবো গোবাং हुकबा ख्लाइनायनो अ तांबतां रकनि बिसिंगो तुबनानि याप्रि रमजागै दङ आबोबाय हुकबा बथाइ बांमातै हुकबा ख्लाइनारकनि रांथंनि थिथि ताइबो ग्राक अंगानो ददर्शन कक्तमा त्रिपुरा।